आओ जयका आओ आओ बाबू आ गईले ना हमार भूत आइल बाबे लौकत नहीं खे जीता जाता है इतना बड़ा के लइके खड़ा बा सामने तो पूछा तरह के आ गईले तन के कॉमन सेंस नहीं के बात बोलला के ना तो गरमात काहे बड़े रे इतना परीक्षा देबे नु गइले ह तोर पेपर कैसन रहल ह कैसन का रहल ह उजर कलर का रहल एकदम पातर पातर बुझाइल ना। अरे हमारा कहे के मतलब कि सवाल कैसन आई रहल कठिन आई रहल कि सहज आई रहल ई पूछा तनी। अरे सवाल के का बात हम तो देखबे ना करबे कि सवाल कैसन रहुए। तो रिजल्ट के का भइल ह रिजल्ट तो आ गइल बाबे रिजल्ट हाथों हाथ में हमें रिजल्ट दे दिहुआ। तो रिजल्ट कहाँ बा तोर रिजल्ट वो तो हम रस्ते में आवत रहनी नु तो स्वच्छ भारत अभियान के एगो बोर्ड लगा रहा और ये लिखा रहा कि कृपया कूड़ा यहाँ फेंके तो हम फेंक देनी है। अब वो कूड़ा लिया के हम घर का करती। तो तू पास भइले ह कि फेल भइले ह बाबूजी और शर्मा चाचा के जौन लड़का बानू हाँ वो फेल हो गई बा। अरे तू पास भइले ह कि फेल भइले ह आहू पंडित जी के वो लड़का वो सरवा फेल बाबे। आहू नेताजी के विधायक जी के लड़का बा वो सरवा फेल बाबे। अरे ओकर छोड़ न तोर हम रिजल्ट के बारे में पूछत नहीं कि तू पास भइले ह कि फेल भइले ह। अरे मर्द जब इतना सब फेल बाड़ा सन तो तहार लड़के का प्रधानमंत्री हो कि पास हो जाई वो फेल बाड़ा सन तो हम कैसे पास हो जाए। देखिए आप बार बार हमरा के मारा मत अब फेल हो गए तो हम का करी। तू तो ओकनी के कह देले ह कि फेल बाड़ा सन आ प्रिंसवा टिंकुआ तो तोरे संगे पढ़ेला सन उ तो हर में फर्स्ट डिवीजन से पास करेला सन तो ओकनी के बारे में तो तू नहीं कहत। हाँ तो टिंकुआ प्रिंसवा लगे तो मोबाइल पे तो वैसे पास हो गई बाड़ा सन मोबाइल में से देख के पढ़ला सन हमारा कहीं कौन मोबाइल पे एगो मांगे नहीं मोबाइल तो तू देबो ना करेला खाली अपने तू देखा वीडियो बुढ़ारी में तू मोबाइल देखत रह तो ठीक बड़ा हम मैंने हमरा के मोबाइल ना चाहिए ना। तो मोबाइल से तोरी लड़का बिगड़ेला सन तो तू मोबाइल लेके का करबे। लड़का मोबाइल से ना बिगड़ेला सन हम मोबाइल से ना बिगड़े मोबाइल से लड़का पढ़ के पढ़निहार होखेला सन बुझल मोबाइल देला से लड़का बिगड़ जी सन तू तो ले बड़ा काहे नहीं तू बिगड़त। तो तू हमार दाज करबे मोबाइल के लेके हाँ तेरे का मोबाइल दे दी। एगो तू बात बताओ तोर परीक्षा कब के खत्म भइल बाबे हाँ कब के तू स्कूल में से निकल बड़े। परीक्षा तो माने हम पेपर तो जानते बड़ा के देखबे ना करूँ बुझाते ना रोज सवाल तो हम आधे घंटे में पेपर हमारे खत्म हो गए हम दे के आ चल दियो हमी। तो तू इतना देरी करत कर रहे ह तो उतना देरी मैंने ऐनी है रस्तिया में नू तो है कोरोना माई के पूजा होखत रहला कुल मेहरारू मिल के लड्डू कोड़ के खूब गात रहे सर ओ हम सर में मिल के निकनू दो तीन जना रहने जा लड्डू निकाल के खूब देख खवाई होई ओए में तो लेट हो गई नहीं जा सरौ तू घूम घूम के लड्डुए खा सरवा के उन्हें करके टोनो कह के नहीं सुन देत कि सरवाई खा के मर जाओ सरवाई बलाई हमारे घर में पलत हवे सार बैकुंठ कहीं का सरवाई का से सरवा तोर पढ़ाई लिखाई बंद और तू सरवा भैंस चरावे जो घूम घूम के तू लड्डुए खात रहिए कहे के कुछ कह के दे दिया सनू सार तार कुल खानदाने खत्म हो जाई। ए बाबूजी दायरे में रह के बात कर बुझल है जो शरीर दिख रहा है आपका भैंस चराएंगे हम। अरे हम तो हीरो बने बार बार कहतनी नु कि मरनी ना हेयर स्टाइल खराब हो जाला मर दे तू बुझल ना बार बार मार देला लेकिन हम एक ही शर्त पे भैंस चराएम हमारा के मोबाइल किन के देबो तबे भैंस चराएम नहीं तो केनो माई के लाल नहीं खन जे हमरा के भैंस चरावे भेज देस हम एक मोबाइल देबो तो जाएम ना देबो तो ना जाएम एकदम बात क्लियर बबे। मोबाइल अच्छा ठीक बा तोरा के सरवा हम मोबाइल किन के देम रोज भैंस चरावे के पड़ी कौन जाति के चाहिए मोबाइल बोल कौन जाति के चाहिए कौनो जाति के दे दी हा खाली चाइनीज छोड़ के नू कौनो जाति के हमारा चली बुझाइल ना। हाँ ठीक बा तब हम काल से भैंस चरावे पढ़ाई लिखाई बंद अब बस खेती में भैंस चरावल स्टार्ट। ए वो किन दे मोबाइल तोरा के
सैमसंग वाला एगो किन देतनी। आ कल से डेली भैंस चरहिए, पढ़ाई लिखाई बंद कर। तोरा जितना पैसा तोरा में बर्बाद हम कहनी ट्यूशन व्यूशन से लेके तू, लेकिन आदमी ना बनबे। कहा जाला नू कि कितनो करबा जादू टोना, बबुआ रहियन वही को ना, तू सार वही को ना रहब, तू कब बड़ आदमी ना बनब। बुझाइल? सीख कोनो प्रिंसवा टिंकुआ से तनी कुछ सीख सरवा। जो भाग। तो भाई लोग अगर वीडियो अच्छा लागल है ना तो प्लीज़ लाइक कमेंट शेयर करे जा, और साथ ही साथ चैनल के सब्सक्राइब भी करे जा, ताकि नতুन वीडियो बनाए तो के आप लोग के पास सबसे पहले पहुँची।